हाय हेलो नमस्कार जोहार। तोरोरे सब मन कैसन है? मैं तो एकदम झकास हूँ, मस्त। तोरोरे सब मन के पता चल गया कि आज कर वीडियो में का होए वाला है, कैसन थंबनेल देख के पता चल जा रही। और आज कर वीडियो रोरे मन के देखत रहो। आज पूरा चश्मा उश्मा लगा के पूरा ठाट फाट में आओ, मतलब कुछ तो होए वाला है वीडियो में। तो आज मैं जात राउरकेला, मतलब कि अपना गर्लफ्रेंड से मिले के लिए। और सब मन के देखा मोर गर्लफ्रेंड कैसे ना है और सब मन से भी बात करवामो। लेकिन जोन कल मैं पेंटिंग बनाते रहूँ, पेंटिंग पूरा रेडी हो जाए तो वो पेंटिंग भी आज लेके जाए का है और ओके डिलीवरी कहे का है, मतलब दे का है जो आदमी दे रहे बनाए के लिए। तो सबसे पहले तो मैं पेंटिंग के देमू, ओकर बादे बादे मैं मिले के लिए जामू। मन तो चलो आज का वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है। और हमन चैनल में नया है चैनल के भी सब्सक्राइब कर दो और बेल आइकन के तो प्रेस करे ना भूलावा, इसने सुंदर सुंदर वीडियो रोने के लिए लेके आऊँ। तो चलो एक बार मैं पेंटिंग के दिखा then कल जोन पेंटिंग बनाते रहूँ के। तो ये रहा पेंटिंग जोन की मैं कल बनाते रहूँ और रेडी हो जाए। और उरे मन देखे पारत रह कितना सुंदर लागत है कि नहीं लागत है, ज़रूर कमेंट करके बतावा। और उरे मन भी ऑर्डर देख चाहवा कुछ भी पेंटिंग रिलेटेड तो मोबाइल नंबर डिस्क्रिप्शन में दे दमो, रोरे मन कांटेक्ट कर सकला। और ये पेंटिंग भी कैसन बने ज़रूर कमेंट करके बतावा। तो चलो वीडियो के लेट नहीं करेला और इके पैकिंग करके सीधा राउरकेला जाइला। तो जैसन कि मोर पैकिंग रेडी हो गलक और इस टाइप कर कुछ पैकिंग कर हम the black artist. तो चलो एक बार राउरकेला में मिलीला। सब वीडियो देखते हैं, तो रोरे मन देखे पारत रहा मैं एखन राउरकेला में पहुँच जाऊँ। और इगो है कि सेंट्रल पार्क सामने में हूँ और मौके है एड्रेस मिल रहे। और मैं जोन पेंटिंग आइन रहो पेंटिंग के भी डिलीवरी कर चुकलो। और एक्चुअली वीडियो बनाए रहा तो लेकिन जोन आदमी पेंटिंग दिलो, जो आदमी आ रहे पेंटिंग लेके के तो वो आदमी को मना कर कि पेंटिंग वीडियो ना बनाओ कही के, तो मैं वीडियो नहीं बना लो। तो मोर जोन काम आए रहे पेंटिंग डिलीवरी करे हो गलक। तो एखन बाकी हलक जोन कि मोके मिले जाएगा है अपना गर्लफ्रेंड से, तो एखन जामो सीधा हुआ मिले। तो वीडियो में रोरे मन बने रहो। I'm holding on for you to come around. I've waited for so long, I've run aground. I feel I'm burning up inside. तो मैं एखन मनो घर पहुँच जाऊँ और ओकरे मन देखे पारत रह जन पीछे बटे हिने आहे सेगो उदित नगर है के, और जनी पीछे बटे आहे सेगो है के बासंती। तो मनो घर उगो है के उ बटे है जौन को पीछे बटे है सेगो। तो मैं नहीं जाऊँ एखन जामू मना घर। और तो चलो जाए के देखे लो मना घर है। दोस्त कैसे हो? बढ़िया। तो हाय, अरे बात तो करा कम से कम। हेलो, डर लगो थे। तो चलो फिर मना घर जाए के देखिला हमें। तो यही है कि मना घर। और दुख कर बात है कि मन घर में केवे ना खाई एखन और दूरा लगा ला है। रोरे मन देखे पारत रह दूरा लगा ला है। और ये मोर गाड़ी है के मैं यहाँ हूँ और यहाँ बहुत ही चेंज हो जाए, बहुत दिन कर बाद मैं यहाँ हूँ। काहे कि बहुत ही देखवास मन करत रहे एखन मैं आए रहा, लेकिन मन घर में तो केवे ना खाएँ। रोरे मन देखे पारले कि मन घर बंद है और घर में केवे ना खाएँ। और यहाँ मैं सामने जाके पूछलो जो 2 दिन से यहाँ केहू ना खाएँ। तो दुख कर बात है कि मैं उतना दूर से मिले के लिए आए रहूँ लेकिन घर में केवे ना खाएँ। और एक बात रोरे मन के बताए देख चाहो ना, जन मैं गर्लफ्रेंड कहत रहूँ वो गर्लफ्रेंड नाला मोर नानी है के। एक्चुअली बहुत दिन हो गया तो मैं नानी से नहीं मिला, तो मिले कर मन कर लगता मैं मिले के लिए आए रहूँ, लेकिन शायद आज मिले कर नहीं रहे, कहे केवे ना खाएँ घर में। और मोर जो नंबर है लेकिन वो नंबर को नहीं लागत है, फ़ोन लगा के देख लो। और सामने पड़ोसी वाला से पूछलो तो उमन कहलक 2 दिन से घर में केहू न खाए और राना जोन है कि वो ड्यूटी जा है, तो शायद मिले के नहीं रहे और मिले के नहीं पारलो, तो थोड़े दुख लागत है। कोई बात नहीं, मैं कल फिर से आमू मिले के लिए। और का बतान रहते हैं ले देखा रहो तो हमार गर्लफ्रेंड कैसे ना है, तो केवे ना कहीं घर में। तो इसकर वीडियो कहे से राखिला और थोड़े दुख लागत है, काहे कि मैं उतना दूर से आ रहा हूँ मिले के लिए, लेकिन घर में केवे ना खाए और मिले भी नहीं पारलो। और जन जगह रो रहे है कि ईगो है के बासंती, तो पहले मैं हियाँ रहत रहो, प्राय राउरकेला में रहत रहो, प्राय हियाँ आवत रहो नानी मन से मिले के लिए। लेकिन एखन उन्हें घर बटे जाए के बहुत दिन हलक मिलबो नहीं गई हूँ और फोन फोना भी नहीं कर रहा हूँ। तो आई सोच रहा हूँ मिल के जामू कोई के, तो मन घर में केवे ना खाए। तो चलो, आइस कर वीडियो कहे से रखिला और रोरे में तो खिसात रह होइत, जानत हूँ, गर्लफ्रेंड कहला कर ठैक दिला कहत रहवा होइत। का करबे, मैं तो नानी है कि गर्लफ्रेंड कहो ना, लेकिन तो घर में केवे ना खाए। तो आइस कर वीडियो कहे से रखिला। चलू, और अगर रोरे मन के वीडियो आज कर अच्छा लगे हले जरूर कमेंट करके बतावा और हमारे चैनल में नया हले चैनल के भी सब्सक्राइब कर दबा और बेल आइकन का प्रेस करे ना भूलबा। तो चलो, आज कर वीडियो कहे से ख़त्म करीला। Bye bye.